जशपुर के एक बिहाव वाले घर म नाचत नाचत सगा मन के बीच अलकरहा झगरा मात गे, अउ ये झगरा अतना बाढ़ गे कि भाई बहन ऊपर खौलत गरम गरम पानी ला उड़ेल दिस। ये पूरा मामला जशपुर नगर के बगीचा थाना क्षेत्र के सरडी गांव के हरे, जिहां शादी वाले घर म सगा मन ह नाचत रहिस हे, जेकर से धुर्रा उड़ावत रहिस। त शिवम नाम के लड़का ह अब्बड़ धुर्रा उड़ावत हे कहिके पानी जमीन म छिड़कत रहिस हे। त पानी छिड़कत छिड़कत ओकर छींटा ह मनोज भगत के ऊपर पड़ गे। त अउ इही छींटा पड़ गे, त ओह गुस्सा के शिवम ला गाली गलौज करे ला धर लिस। अउ तब उही मेर शिवम के ममा अउ ओकर बहनी ह एकर बीच बचाव करे बर आइस हे। उहें आरोपी ह वहू मन ला दे दनादन पीट दिस। अउ वहीं ये सब देख के शिवम के माँ ह अपन बेटी, बेटा अउ अपन भाई ला झगड़ा ज्यादा झन होवय कहिके तीनों कोई ला एक ठन कुरिया म बंद कर दिस। फेर दारू के नशा म चूर आरोपी मन के गुस्सा नाक म बइठे रहिस हे। त कमरा म जाके कमरा के दरवाजा ल तोड़िस हे अउ शिवम, संध्या अउ ओकर ममा ऊपर खौलत पानी ल उड़ेल दिस हेवय, जेकर से एमन पूरी तरह से झुलस गे हे अउ उहें ओकर ममा ला पीट पीट के जख्मी भी कर दे हे। अउ ये तीनों के इलाज बगीचा के स्वास्थ्य केंद्र म चलत हे। वहीं ये मामला म पुलिस ह पीड़ित युवक के मां के शिकायत ऊपर आठ झन लोगन ला गिरफ्तार करे हे। त देखा तो संगवारी हो, बिहाव वाले घर म हंसी खुशी के माहौल रहिथे, फेर इहां तो सगा मन ह मात के बिहाव ल ही मता डारिस। फिलहाल ये पूरा मामला म आप मन के का राय हे, कमेंट बॉक्स में बताओ। अउ देखत रहा हमर चैनल ठिहा छत्तीसगढ़।